संगवारी हो, जोहार। मैं खुआलाल। अभी रात के लगभग 8 बज गे, मैं ड्यूटी ले रूम जात हूँ। तो सोचे हूँ आप मन बर 1 मिनट की वीडियो शूट कर लेता हूँ करके, काबर कि अभी मोर पास कंटेंट तो उतना नहीं है और ना ही मोर फेस वैल्यू है उतना कि मैं कुछ भी बनाऊँ तो फिर चल जाही और व्यूज़ आ जाही। तो बस बीच रास्ता में रुक के कुछ बातचीत करे बर कैमरा चालू कर दे हूँ, थोड़ा सा बातचीत करत हूँ आप मन के साथ। अभी मैं देखत हूँ कि मोर चैनल में व्यूज़ वगैरह आत नहीं है, 24 घंटे में पाँच-छः व्यूज़ आथे ले दे के। तो फिर भी मैं हा डेली एकर सेती डालत हूँ कि मोर चैनल में अगर कंसिस्टेंसी बने रही ना, तो फिर अभी नहीं तो बाद में व्यूज़ आही। तो वही भविष्य ला देखते हुए अब चैनल बन गए हे, 700-800 सब्सक्राइबर है, तो ओला इसने काबर छोड़ा, कुछ ना कुछ डालते रहता हूँ। अभी नहीं तो कम से कम बाद में ओकर रिजल्ट मिलही करके कुछ ना कुछ बना के डालत रहता हूँ। रोज में कुछ ऐसे है कि नहीं बना पाऊँ वीडियो। यही है आज के वीडियो। मिलथन, जोहार।